चांद के जैसे चेहरा हे, नैना में जुल्फ के पहरा हे। ओठ के का मैं तारीफ करों जी, रंग गुलाब ले गहरा हे। त संगवारी हो जोहार, ए बार आदित्य अउ कल्पिता के जोड़ी एक बार फिर धमाकेदार आहे। जी हाँ संगवारी हो, एमा एकर मन के जो गाना आहे ओकर नाम हे टिकली ह तोर बर काफी हे। अउ ए गाना ला अपन मधुर आवाज दे हे हमर जाने माने सिंगर कंचन जोशी अउ आचार्य साहू ह एला अपन मधुर आवाज दे हे। एमा मुख्य रोल में आप मन ला आदित्य अउ कल्पिता नजर आही। एकर मन के जोड़ी एक बार फिर नजर आही। पहली भी एकर मन के बहुत अच्छा सॉन्ग आ चुके हे अउ काफी ज्यादा एमन वायरल चलत हे। एक से एक back to back CG song देते हुए एमन अब ऐसे लेवल पे पहुंच गए हे कि अउ अलग लैंग्वेज में भी एकर एल्बम सॉन्ग हमन ला आगे चल के देखे बर मिल सकथे। कोन कोन आदित्य अउ कल्पिता के फैन हो, ये दोनों ला एक बार फिर से देखना चाहत हो, कमेंट करके बताओ। अउ ये गाना कैसे लगिस हे, एक टिकली ह तोर बर काफी हे, एकर बारे में भी बताहू। मिलथन इसने वीडियो के साथ, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ ला सपोर्ट करो।